আরে উসাইলা उसाई की सुकाई की अरे আরে কুটলা अरे कोटी की हुनले अनकरी बाराय दे अनकरी बारला हाचे আর গাছ इरे हुनला हाचे अनकरी हातोड़ी बाराय और गुंडा गोट बाटे है काज कोटे अरे বিশমিশ अरे আরে কুতন গাইবার আর तरंगा आइले ये चिकन बाराय দাঁড়াইলা তাহলে अदान आइले बरबार बरले सिरे हाणी आटी आइले छे चिकन बाराय इरी हमार आकार लगन करी सब रान तिरले ई चिकन मन व्यवहार करते रह लगे हमार मां कनकर আছে मुंडे बाढ़ नहा के तबे शांति আমার মুন্ডে मतलब अबे खाना আছে না মুন্ডা বড় হাকলি হ্যাঁ হ্যাঁ এটা কুসুম বাবা কুসুম খাইব না এটা কুসুম। এটা নাই খাইব নাই মরু কই আমার রাজা লোক হতে এটা এটাকে কোটনি মুন্ডে আমার মা কোটনি লয়ে কুসুম কোটলি আর সাবট